बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। पंहिंजो इडियम आहे लीव नथिंग टू चांस। लीव नथिंग टू चांस जी मीनिंग छा आहे? टू प्रिपेयर फॉर एवरीथिंग पॉसिबल, यानी लक जे सहारे न हलणो, चांस जे सहारे न हलणो, हर शइ लाइ प्रिपेयर करिणो आहे। लीव नथिंग टू चांस इहो इडियम आहे, इहो अक्सर इस्तेमालु थींदो रहंदो आहे, टेस्ट में बि ईंदो रहंदो आहे। इन खे जुमिले में कीअं लिखी सघूं था? वी प्लैन्ड फॉर एवरीथिंग एंड लेफ्ट नथिंग टू चांस, यानी असां हर शइ लाइ पंहिंजे पाण खे प्रिपेयर कयोसीं, काई बि शइ चांस ते न छॾीसीं। इहो हिकिड़ो इडियम आहे, लीव नथिंग टू चांस। इहो तव्हां पंहिंजी इंग्लिश खे ब्यूटीफाई करण लाइ बि इस्तेमालु करे सघो था ऐं टेस्टुनि जे लाइ बि तव्हां यादि करे सघो था।